नमस्ते प्रणाम। आप सबके बता दी कि एगो भोजपुरी में गाना आइल बा कि बहुत ही भोजपुरी में टांडव मचाई। रउआ सबके उ सब गाना जरूर सुने के चाहिए। चलो मैट्रिक पास करा दी बिछौना पर। ई गाना महावीर इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। उ गाना रउआ सबके सुन के बहुत ही पसंद आई और गाना रउआ सबके सुने के चाहिए। आप सबके बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में सबका रिकॉर्ड तोड़े वाला बा ई गाना रउआ सबके सुने के जरूर चाहिए। तो आज ही जाई रउआ सब यूट्यूब चैनल महावीर इंटरटेनमेंट पर आ जाके जरूर सुनी। यूट्यूब में सर्च करी महावीर इंटरटेनमेंट, आज चैनल के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा ई गाना के शेयर करी। ई गाना हमार भाई विष्णु बिहारी के गावल ह। ई गाना के लिखले बड़न विकास कुमार जी। रुआ सब यूट्यूब चैनल महावीर इंटरटेनमेंट से जरूर सुनी गाना। अब महावीर इंटरटेनमेंट पे ही गाना आज ही 6:15 सुबह में रिलीज भइल बा। रुआ सब उजाई और जरूर सुनी। आ ढेर सारा प्यार आशीर्वाद दिखा है कि भोजपुरी में बहुत ही ज़्यादा टांडव मचावे वाला गाना ही। और रुआ सबके सुन के बहुत ही गाना अच्छा लगी। हमारा पूरा विश्वास बा कि गाना रुआ सब जरूर सुनेम, क्या कि महावीर इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से ही गाना रिलीज भइल बा। तो रुआ सब आज ही गाना ही के सुनी और जरूर कमेंट में बताएं कि गाना कैसा लागल।